नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। उत्तर भारत समेत देश के विभिन्न हिस्सा में भले ही इस समय गर्मी पड़ रहल बाटे, लेकिन आवे वाला दिन में मौसम में बड़ा बदलाव देखे के मिल सकेला। दरअसल उत्तर पश्चिमी भारत में आवे वाला दिन में दूगो वेस्टर्न डिस्टर्बेंस दस्तक देवे वाला बाटे, जेकरे वजह से बारिश व आंधी तूफान का चेतावनी जारी कइल गइल बा। मौसम विभाग द्वारा बतावल गइल कि पहला डिस्टर्बेंस 10 अप्रैल के और दूसरा 13 अप्रैल के आवे वाला बा। यही की वजह से जम्मू कश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड में 10 और 11 अप्रैल के आंधी तूफान, बिजली कड़कले के और बारिश होखले का संभावना बाटे। एकरे अलावा 13 से 15 अप्रैल के बीच भी बारिश, आंधी तूफान का अलर्ट बा। वहीं राजस्थान में 10 से 14 अप्रैल के बीच बारिश हुई। एकरे अलावा उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा में 13 से 15 अप्रैल के बीच बारिश, आंधी तूफान व बिजली कड़की। मौसम विभाग के अनुसार पूर्वी भारत, मध्य भारत में 8 से लेके 11 अप्रैल के बीच हल्का से मध्यम बारिश होके जा रहल बाटे और एकरे अलावा आंधी का भी चेतावनी जारी कइल गइल बा। पूर्वोत्तर भारत में अगले 2 दिन के दौरान तेज बारिश होखे वाली बा। यही के बाद मौसम में थोड़ा बहुत परिवर्तन देखे के मिली, तापमान में कमी भी आ रही। वहीं अगर उत्तर प्रदेश की बात कल जाओ तो यही वेस्टर्न डिस्टर्बेंस के कारण उत्तर प्रदेश में जो लगातार तेज धूप देखे के मिल रहल बाटे और जेकरे वजह से गर्मी का सामना करे के पड़ रहल बाटे, ओमे कमी आवत नजर आई। दरअसल पश्चिमी उत्तर प्रदेश के इलाका में सबसे पहले वेस्टर्न डिस्टर्बेंस का असर दिखाई दी और यही कारण 13 से लेके 15 अप्रैल के बीच बारिश देखे के उत्तर प्रदेश के पश्चिमी इलाका में मिल सकेला। वहीं अगर पूर्वांचल के क्षेत्रन में बात कल जाओ तो गोरखपुर, देवरिया, बलिया, कुशीनगर के आसपास के इलाका में तेज धूप के कारण सड़क पे लोग भी कम दिखाई दे रहल बाटे और अस्पतालन में लोगन के समस्या भी ज्यादा नजर आ रहल बा। काहे कि तेज धूप के कारण लोगन के लगातार परेशानी का सामना करे के पड़ रहल बाटे और पूर्वांचल के क्षेत्र में 15 अप्रैल तक बारिश का संभावना जतावल गइल बा।